त थंबनेल देख के तो आप मन समझ ही गए हो संगवारी हो कि एहर का चीज़ हे। त एला देख के आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म बनाए हन। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं कतरा के रेसिपी। अउ आज हमन एला दो फ्लेवर के बनाने वाला हन, काबर कि सबला अलग-अलग फ्लेवर के पसंद होथे संगवारी हो। त आज मैं हर आप मन के पसंद अउ टेस्ट ला देखते हुए दू प्रकार के कतरा के रेसिपी लेके आए हौं। त आज के ये मजेदार से रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कतरा बनाए बर मैं हर यहाँ ये 1 लीटर गाय के पेउस ले हौं। त जे भी संगवारी मन ला पता नइ होही कि पेउस काला कहिथे, ओमन ला मैं बताना चाहूँ कि जब गाय या भैंस बच्चा ला जन्म देथे, त ओकर पहला अउ दूसरा दिन के जो कच्चा दूध होथे, ओला पेउस या खरवस दूध कहे जाथे संगवारी हो। अउ जो ये 1-2 दिन के दूध रहिथे, ओकरे ले ही कतरा बनथे संगवारी हो, ओकर बाद नइ बनय। त आज भी गांव मन म ये मिठाई ला बनाए जाथे, अउ ये हर काफी ज्यादा स्वादिष्ट भी होथे। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त सबले पहली हमन एमा डालबो ये आधा ग्लास नॉर्मल दूध। त 1 लीटर पेउस दूध में मैं हर यहाँ ये आधा ग्लास नॉर्मल दूध यूज करत हौं। एकर ले कतरा जो हे, वो बढ़िया मुलायम बन के तैयार होही। अगर आप मन एमा बिना दूध डाले एला डायरेक्ट ही बनाहू ना, त कतरा जो हे, वो बहुत ज़्यादा टाइट बन के तैयार होही संगवारी हो, अउ खाए म बिल्कुल भी अच्छा नइ लगही। त एकर बर हमन ला एमा दूध डालना बहुत ही जरूरी हे। अउ अब एकरे साथ हमन एमा स्वाद बर थोड़े से कूटे हुए इलायची डाल देबो। एकर ले कतरा म काफी अच्छा स्वाद आथे, त आप मन एला जरूर डालहू। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन दूध ला दू अलग-अलग बर्तन म डाल लेबो। अउ एला हमन आज दू प्रकार के कतरा बनाने वाला हन, एक गुड़ वाला अउ दूसरा शक्कर वाला। त दूनों बर्तन म मैं हर ये आधा-आधा लीटर दूध लेहे हौं। त ओमा से एक म हमन डाल देबो ये आधा कटोरी गुड़, अउ दूसरा म हमन एमा डाल देबो ये आधा कटोरी शक्कर। त अब ये दोनों ला बढ़िया से मिला लेबो। त मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। त जो गुड़ वाला कतरा होथे ना संगवारी हो, ओहर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ आज भी गांव मन में गुड़ से ही कतरा ला बनाए जाथे। अउ गुड़ वाला कतरा ला शुगर वाला मन भी खा सकत हे संगवारी हो, काबर कि गुड़ जो हे, हमर शरीर बर काफी ज़्यादा फायदेमंद भी होथे। त जब भी आप मन कतरा बनाहू ना, त दूनों तरह के कतरा बनाहू। एकर ले जब आप मन एला कोई भी ला देहू ना, त खवैया मन भी खुश हो जाही। त ये हमन गुड़ अउ शक्कर ला बढ़िया से घोल ले हन। त अब हमन गुड़ वाला घोल ला एक बार छन्नी ले बढ़िया से छान लेबो, ताकि एमा जो भी कचरा वगैरह होही, ओह निकल जाही। त कतरा बनाए बर घोल बिल्कुल रेडी हे। त इहाँ मैं हर कतरा बनाए बर ये सिल्वर वाला मोल्ड ले हौं। आप मन एला अपन सुविधा के हिसाब से थाली या फिर कोई भी गड्ढा वाला बर्तन म बना सकत हो संगवारी हो। त अब हमन एमा थोड़े से घी लगा देबो। एकर ले कतरा जो हे वो बर्तन म चिपके नइ, अउ एला निकाले म भी आसानी होही। त बर्तन में घी लगाए के बाद अब हमन एमा गुड़ वाला घोल ला डाल लेबो। त आज हमन एला बनाने वाला हन इडली वाला स्टैंड म। एकर ले कतरा जो हे काफी जल्दी बन के तैयार हो जाथे संगवारी हो। त इहाँ मैं हर इडली वाला स्टैंड म पानी डाल के एला बढ़िया से गरम कर ले हौं। त अब हमन एमा घोल वाला बर्तन ला सावधानी पूर्वक अच्छा तरह से सेट कर लेबो अउ एला ढक के 15 से 20 मिनट बर ज़्यादा आंच म पके देबो। तब तक हमन सेम विधि ले शक्कर वाला घोल ला भी बर्तन में डाल लेबो। त अगर आप मन के पास इडली स्टैंड नइ होही, त आप मन ओकर जगह एला कढ़ाई में भी बना सकत हो संगवारी हो। त इहाँ मैं हर कढ़ाई में भी पानी गर्म कर ले हौं संगवारी हो, अउ एमा एक ठो स्टैंड रख दे हौं, ताकि कतरा बना समय हमन ला कोई परेशानी मत होए। त अब दूसरा वाला घोल के बर्तन ला भी एमा रख देबो, अउ एला ढक के 15 से 20 मिनट बर ज़्यादा आंच म पके देबो। त एला हमन ला बहुत ज़्यादा बिल्कुल भी नइ पकाना हे संगवारी हो, काबर कि यह 15 से 20 मिनट में बन के तैयार हो जाथे। त कतरा ला पकत 20 मिनट हो चुके हे, त अब हमन एला चाकू डाल के चेक कर लेबो। त त आप मन देख सकत हो संगवारी हो, कतरा जो हे वो चाकू म बिल्कुल भी नइ लगत हे। एकर मतलब हमर कतरा ह पूरा तरह से बढ़िया से पके हे। अगर चेक कर समय ह चाकू म लगही, त आप मन एला 5 मिनट बर ज़्यादा आंच म अउ पका लेहू। त अब हमन दूनों मोल्ड ला एक-एक करके निकाल लेबो। अउ निकाले के बाद एला हल्का से ठंडा होए देबो, ओकर बाद हमन एला कटिंग करबो। त कतरा ला रखे 10 मिनट हो चुके हे अउ एहर काफ़ी हद तक ठंडा भी हो चुके हे। त अब हमन एकर कटिंग कर लेबो। आप मन एला अपन पसंद से कोई भी शेप में काट सकत हो संगवारी हो। त आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला सबले ज़्यादा कौन से फ्लेवर वाले कतरा पसंद हे, गुड़ वाला या शक्कर वाला। वैसे तो दूनों फ्लेवर वाला कतरा हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, बट सबके अपन अपन पसंद होथे संगवारी हो। त ये लो, हमर रसीला अउ सुपर टेस्टी दू फ्लेवर वाला कतरा बन के तैयार हे। एला देख के आप मन ला बिल्कुल भी नइ लगत होही कि एला हमन घर म तैयार करे हन। एकदम होटल वाला मिठाई कस लगत हे ना। त आप मन एला बना के फ्रिज में आराम से एक हफ्ता बर भी स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। त अब आप मन जब भी कतरा बनाहू ना, त दू तरीका से कतरा तो जरूर बनाहू। आप मन ला बहुत पसंद आही एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।